जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। वीर बिरसा मुंडा के 125तम पुण्यतिथि गेलक 9 तारीख में मनाल गेलक। हमरे वीर बिरसा मुंडा के आदिवासी सांगी यूट्यूब चैनल but से श्रद्धा सुमन अर्पित कराती। आज के विषय में हमरे बिरसा मुंडा के अंग्रेज मन के संगे संगे और दूसरा कौन ऐसा ग्रुप रहे जेकर संगे वो विद्रोह करत रहे। अंग्रेज मन के संगे तो विद्रोह करत रहे, दूसरा एक विशेष जाति के विरोध में भी विद्रोह करत रहे। उ मन के है सेकर बारे में वीडियो में चर्चा करब। पूरा वीडियो शुरू से अंत तक बने रह। रौर मन से अनुरोध भी है, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देवा और बेल आइकॉन के भी बजाय देवा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। वीडियो के लाइक करवा, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। हमर आदिवासी मन के मन में एक सवाल आवेला कि वीर बिरसा मुंडा केकर विरोध में लड़ाई कर रहे हैं और इकर उत्तर आवेला अंग्रेज मन के संगे। लेकिन का राउर मन कभी सोची कि अंग्रेज मन के अलावा भी आदिवासी मन चाहे बिरसा मुंडा कौन दूसरा ऐसा जाति संगे लड़ाई करत रहे, उमन के विद्रोही रहे? आवा, आज के वीडियो में हमरे चर्चा करब। हमरे हर कोई जानेला, ब्रिटिश मन भारत में राज करत रहे करीब 200 साल और भारत के हर जाति जनगोष्ठी के उमन गुलाम बनाए के रख रहे। भारत के छोटा नागपुर में भी जहाँ आदिवासी मन बगरा संख्या में रहे, वो जगह के भी ब्रिटिश मन अपन राज स्थापित कर रहे हैं और आदिवासी मन के जल जंगल जमीन के हड़प के वो जगह से कोयला, लोहा और दूसरा दूसरा प्राकृतिक संपदा निकलाए के कोशिश करत रहे और सेकर लगिन हर जगह के उमन हड़प के रह रहे। लेकिन केवल ब्रिटिश मन जे हमार आदमी मन के जल जंगल जमीन के लूटे चाहत रहे, से बात ना लगे। उमन के संगे संगे भारत के रे एक जाति विशेष हमार आदिवासी मन के जल जंगल जमीन के लूटे के लिए उकर पहले से उमन बड़ी चतुराई से लूटे के लिए कोशिश कर रहे हैं। मुंडा राज के आखिरी राजा मदरा मुंडा के ओहे जाति विशेष के आदमी मन ठाइक के नागवंशी राज के शुरुआत कर रहे हैं और वो जाति विशेष कोई दूसरा ना लगे, वो मन है ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन। अंग्रेज मन के संगे संगे ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन कैसन आदिवासी मन के जल जंगल जमीन के हड़पे के लिए कोशिश कर रहे हैं, से के हमरे अच्छा से इसन जानब। अंग्रेज मन जमींदारी प्रथा शुरू कर रहे हैं और जमींदार चुन के उमन जमीन मन के, गांव मन के उमन के अधीन में रह रहे हैं और जमींदार से हर साल एक निर के पैसा उगात रहे टैक्स के हिसाब से। वो जमींदार मन अधिकतर ब्राह्मण, बनिया और ठाकुर संप्रदाय कर रहे और ऊ मन अपन इच्छा से जितना भी सकत रहे, टैक्स लेवत रहे आदिवासी मन से। कोई लिमिट नहीं रहे। उमन जितना ब्रिटिश मन के टैक्स देवत रहे, वो एरिया के नाम से उकर से बगरा जमींदारी के जे आदमी मन रहे, से मन से पैसा वसूल करत रहे। और से लगे वीर बिरसा मुंडा ना केवल अंग्रेज मन से लड़ाई करत रहे, मगर उमन के उकर लड़ाई ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन से भी रहे। लेकिन ई बात इतिहास में नहीं बोलल जाए। जब हमरे ब्रिटिश राज के हाथ से स्वतंत्र पावे के लगिन लड़ाई करत रही, सेकर में केवल ब्रिटिश मन के है बात निकलेला जे उ मन है आदिवासी मन के शत्रु रहे। लेकिन नहीं, आदिवासी मन के शत्रु 2000 3000 साल पहले से ही है और उ मन शुरू से ही आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के हड़पे के लिए कोशिश करते रहे, लेकिन नहीं सक रहे। अंग्रेज मन के आवल से उ मन अंग्रेज मन के साथ दे के हमार आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के हड़पे के लिए कोशिश कर रहे हैं। ई एक सच्चाई है कि वीर बिरसा मुंडा के जे लड़ाई अंग्रेज मन से हो रहे, वो लड़ाई में अंग्रेज मन के ओहे ब्राह्मण मन, बनिया मन और ठाकुर मन सहायता देत रहे। ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन के द्वारा ही वीर बिरसा मुंडा के कहाँ ठिकाना रहे, सके बताल जात रहे। वह मन बतात रहे कि मुंडा मन कहाँ में जमा हुई के ब्रिटिश मन के विरोध में लड़ाई करे के योजना बनाते हैं और कहाँ उमन हमला करे के लागिन तैयार हुआ थे। ई बात मान जितना वह ब्राह्मण, बनिया और ठाकुर माने ब्रिटिश मन के बतात रहे, कहे कि उ मने जमींदार रहे और उ जमींदार मन ब्रिटिश मन के बताए के खुद पैसा कमाए के विचार में कोशिश करत रहे। वीर बिरसा मुंडा के ई बात पता रहे कि ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन अंग्रेज मन के सहायता करत हैं और अंग्रेज मन के संगे मिल के आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के हड़पे के लिए कोशिश करत हैं। उमन कभी भी आदिवासी मन के नहीं संग रहे रहे, उल्टा अंग्रेज मन के संगे मिल के आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के लूटे के चाहत रहे। ई बात के वो अच्छा से जानत रहे। से लगिन हर कोई के विरोध में वो विद्रोही गतिविधि करत रहे और उमन के संगे लड़त रहे। काहे के मतलब होलक कि वीर बिरसा मुंडा केवल अंग्रेज मन के विरोध में आंदोलन कर रहे से सही ना लगे। वीर बिरसा मुंडा अंग्रेज मन के संगे संगे ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन के विरोध में भी आंदोलन कर रहे, काहे कि ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन भी आदिवासी मन के ऊपर अत्याचार करत रहे, जमीन लूटत रहे। अंग्रेज मन के चल जैक के पाछे भी एखन भी ब्राह्मण, बनिया, ठाकुर मन आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के हड़पते आवत है। ई उमन के ई हड़पते आवल कार्य उकर सबूत बताएला। ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन इस समय बीजेपी, आरएसएस के द्वारा आदिवासी मन के लूटत है। आरएसएस आदिवासी मन के हिंदू बनाए के कोशिश कराते और बीजेपी मोदी शाह के जरिए आदिवासी मन के जमीन लुटाते, आदिवासी मन के सरना धर्म देख कर बदले हिंदू बनाए चाहते। वह आरएसएस जे आदिवासी मन के वनवासी कहेला, से लगिन। छोटा नागपुर के मुंडा, उरांव, हो, खड़िया, संथाल मन विरोध करे शुरू कर रहे। सबसे पहला तिलका माझी विरोध करला 1785 में। 1800 में कोल विद्रोह होलक, जेकर में हर आदिवासी शारिक हो रहे। मुंडा, उरांव, हो, खड़िया, हर कोई कोल विद्रोह में शामिल रहे। 1856 में हुल विद्रोह होलक संथाल मन के द्वारा और 1895 में मुंडा विद्रोह होलक बिरसा मुंडा के नेतृत्व में। आशा करो ना कि राउर मन एखन समझ सकला कि अंग्रेज मन के संगे संगे ब्राह्मण, बनिया और ठाकुर मन भी के विरोध में भी वीर बिरसा मुंडा विद्रोह कर रहे। अंग्रेज चल गए, मगर ब्राह्मण, बनिया, ठाकुर मन एखन भी हमार आदिवासी मन के जल, जंगल, जमीन के लूटत है और लूटे के लिए कोशिश करत है बीजेपी सरकार के द्वारा, आरएसएस के द्वारा। ये बात के आदिवासी मन अच्छी तरह जान ले लगे। रौर मन के ई विषय में का सोच है, से के कमेंट में जरूर बतावा और वीडियो के लाइक तथा शेयर कर देवा। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।